ये सब चीज के थोड़ी ना सरकार ह भुगतान उगतान करही जी। अच्छा तो महोदय, मैं बाहर में ना मुंदा पेड़ में अपन तद्दी थुथो रहे हूँ, और जब तूफान आइस नहीं तो तादे तद्दी धरो उड़ा दे, तो ओता मोर तुत मिल सकथे ता। काकर मुनगा पेड़ में सुखोय रहेस गा? तुहर घर तो मुनगा पेड़ घलोक नहीं दिखत हे। वाह, यही में तो मुंदा पेड़ धलोत रहिस ता महोदय, और ताले तूफान आइस नहीं, तर मत दर तुत दर थना दे, और दूसरा बारी नहीं दांत वात दांत दे। अरे, तो जेकर घर मुनगा पेड़ गे, तेकर घर जाके अपन चड्डी नहीं पूछते जी? वाह, दे रहे हो महोदय, दे रहे हो। वो थाले मन मोर बीतत बथानिस नहीं, तान वापस आ दे थाले ला। वाह, कैसे बखान दिही जी, काकर चीज बर? वाह, तो महोदय, मुनगा पेड़ में चड्डी रहिस नहीं है। अब ये साले जा जाके नहीं, ओकर मन के लुंगी मन ला टांग टांग के देखे, कहीं मोर चड्डी ला त नहीं पहिरे रहिस के। तेल बखानी नहीं, मारी नहीं साले ला। आओ भाई सतरंगी, आओ। देखत हो रे भाई, कल के हवा गरेर में का हालत हो गे हे तेला। हाँ यार छिपका भाई, देखत हो रे भाई, वह कल के हवा तूफान में साले पूरा नाली बोजा गे हे। हत रे तो दावल धरो थारा बेटा सतरंगी, थाले तो रांधी फूट दे, थाले हमर यहाँ धर उधर दे, अउ ते नाली बोदा हे तेला देता, तो देते आदमी तो तुलम नहीं भूथल भर देना चाहिए। अरे हो यार, साले पूरा जोरंग हे। अच्छा हो गे भैया, तुमन भीतरी में नहीं रहे हो, नहीं साले तोहू मन जोरंग जे रहिते हो। कैसे लंडा, तोहू मन बने ढंग के छाय नहीं रहे हो का? साले छोटे मोटे आंधी तूफान ला घलोक नहीं सह सकिस। अब इही ल हमर बबा कल छवाय रहिते हो नहीं, वैसे छातिस, ऐसे छातिस, साले घर भीतरी ला आदमी उड़ा जातिस, लेकिन छानी नहीं उड़ातिस। मैं त किथो रे भाई, अब इसने रहन तो बने दिखत हे, खुल्ला खुल्ला छाऊ झन साले ला। थाले सतरंगी, थाले तुत्ता ते दाना ते तुतिया ल बनाए बर हमन तितना रात रात भर मेहनत करेन तेला, एतर बेरा, ओतर बेरा, हम ईंटा, थपरा, बांध ला तोरी तर तर ते बनाए हन, तब पाए ने थाले तुतिया ला। अरे कते कुतिया ल पाए हसी तोतरा भाई, कुतिया उतिया पाले हो का? हत रे सारा बेटा सरदार, साले कम बुद्धि का आदमी। अत्तेक बेले बेचारा तोतरा ह कुटिया कुटिया कहत हे, त ते साले कुतिया कुतिया सुनत हस रे बैरा। ऐसे भी तुमन ला का नुकसान बे साले छेपका? ऐसे भी साले तुमन सबो चीज ला चोरी करके लाहो ना, जेकर घले चोरी करे हो, ओमन ला नुकसान हे। जाके बता दो साले तुहर घले ला रहे हन, ते ह सबो जोरंग गे ऐसे कहिके। सारा बेटा काले ते हमन ला मार खवाए बर तुले हस का रे? जतना बेर तो चोरी करेन, ततना बेर तो पकड़ाए नहीं हन। अभी जाके बताबो तो का हमन आरती उतारियो मना? सारा बेटा तालिया, तोर मुंह तो तरिया नहीं है रे, तोर दिमाग तो धलो तरिया है। तुमन ह कौन से तरिया के बात करिया सी तोतरा भाई, अउ काकर दिमाग तरिया में? मोर नदर ते थामने थता दे, थाले थता ला नहीं ते तान हाथ थीत दूं थाले ला। अरे, तो तुमन कते डार के तरिया के बारे में गोठियाए सी, उही बस लत पूछिया सी का तोतरा भाई? सारा बेटा सरदार कनवा पादे भैरा जोहारे। अच्छा, तही तरिया के नाम होया सी, कनवा पादे भैरा जोहारे। तै हते कन चुप रह बे साले सरदार, बेचारा मन के अते कन नुकसान हो गे, तोल हरियर सूझे हे। साले कहूँ तोतरा के जी खिसियाही नहीं, तिही मेर के एक ठो बांस ला निकाली अउ सीधा तोर कुलम खुसेर दी, साले बजात घूमत रे बांस ला। ले रे भैया, तुही मन गंदा में ही अच्छा बस। अरे यार, तो तुमन सरपंच कर कार नहीं जाओ यार, सरपंच कर जाहू नहीं अउ बताहू लिखवाहू नहीं, तान सरपंच तुमन ला मुआवजा दी। सरपंच ह मोजा दिया सी। अरे यार, मोरो बर दू ठन मांग लेबे सी, साले मोरो मोजा घलोक चिरा गे सी। साले अइसन अगला पगला आदमी ल कार घुमात हस बे साले सतरंगी, दोबारा अगर मोर तीर में लाबे नहीं साले गोली च मार दूं। अरे अब ते कार खिसियाए सी छेपका भाई, ले साले ल मत दे मोजा ल, तिही पहिन लेबे। तात रे ते मोर तुरिया ल नहीं भोतरा वाले तलवार ला धर ते आबे, ये थाले थरदार ला ना दूध तुत्ता तात ते फेंकूं। ये साले सरदार के बात ला तुमन छोड़ो यार, मैं कहा तो ध्यान से सुनो, जब सरपंच आही नहीं अउ पूछी नहीं तो एक एक ठन चीज ला नहीं खुल खुल के बताना है, कुछ चीज ला छुपाहू मत, नहीं लंडा कुछ नहीं मिले, बता दे मुआवजा फुआवजा। अरे ओ दे सरपंच घलो की डार आते छे। प्रणाम महोदय। खुश रहो, खुश रहो। ओहो, साले भारी विकराल उजड़ गे जी। साले काली आंधी तूफान नहीं, सही में भारी विकराल रहिस जी। वाह, उही बेरा नहीं, मैं नहाय ल गे रहूं जी। वाह, सर, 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 हवा चले साले। वाह, भन, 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 भन बाजे। वाह, भारी बड़े, बड़े लहरा। मैं कन का साले चप ले बुड़े रही, सीधा तरिया को पार निकलो भैया। वाह, अच्छा होते महोदय, ते तरिया में नहात रहते, थाले नदिया वदिया में नहात रहते नहीं, तभी दूसरा गांव पहुंच देते। ते एकदम सही कहा था रे बाबू, साले कहूँ नदिया वदिया में नहात रहितेंव, तभी मैं दूसरा गांव पहुंच रहितेंव, है नहीं? हाँ, तो ये छानी वानी गिरिस हे, तो कौन कौन रहे जी घर में? ए हाँ, एकर दाई हा तो ब्यारा चल दे रहेन कुछ कुछ काम करे बर, लइका मन घर में रहिस हे, उही मन बताही कैसे कैसे होइस तेला। अच्छा, तो तुमन कते डहर रहे हो जी, जब ये छानी गिरिस त? मैं अउ मोर भाई थेपता, दोनों तो नहीं, हमन बाबू तुरिया म थुथरते, ओतर बीड़ी ल तोराते, तुपे तुप बीड़ी पियत रहेन दा। रुक, रुक, रुक रे बेटा, तोर बात हमन समझात नहीं है, ते बता गा गुड्डू। ताबन नहीं थम दादा मोर बात हा, मैं थाले थोड़ी ना इंद्रित में बोलत हों। त बोल बेटा, ते रहन दे रे, ए टूरा समझान दे, ए साले बने समझाही। ले रे बता रे का होइस बाबू। मैं अउ तोतरा दोनों कोई नहीं, बाबू कुरिया म खुसर के ओकर बीड़ी चुरा के चुपे चुप बीड़ी पियत रहन गा। अचानक वहाँ साले ससर ससर आवाज आइस, हमन झकना गेन अउ धरा पसरा निकले नहीं। का हो गया रे, हमन कुकरी साग ला कुकुर नहीं खातिस इसे कहिके देखथन ते साले आ पूरा जोरंग रहेगा। ओ हो हो, बाँचिस ते नहीं बाँचिस गा? काला बाँची महोदय, साले कुकरी के रसा तक नहीं रहिस हे, सब्बो ल चाट डरे रहिस हे। ए कुकरी साग ला नहीं कहात हों निपोर के हो, वो कुकुर ह बाँचिस ते नहीं बाँचिस कहात हों गा। वाह, ओतना बेर तो कुकुर रहिबे नइ करिस ना महोदय, वो साले घटना होइस पहिली वह पूरा कड़ाही चाट के भाग गे रहे। हाँ, तो कुकुर जानत रहिस होही भैया। हाँ, तो तुमन ला अउ का का नुकसान होए? हमन ला ज्यादा नुकसान तो नहीं होए महोदय, लेकिन हमर पड़ोसी के होए हे। अरे, ओमन ला का नुकसान होगे जी? वाह, हमर छपरा गिरिस नहीं तान ओकर गोली चपका गे। अरे, ओ साले तुंहर घर का करत रहिस जी? पिछोत कोती गोबर गोली बनाए रहिस, हमर छपरा गिरिस तान सबो चपका गे साले। अरे, गोबर गोली चपका हे जी, मैं साले कुछ अउ समझत रहेंव। ओह नहीं तपता हे महोदय, देला तेहा थमधत रहे। हाँ, अउ ये मन कोन हे जी खड़े ते मन हा? ये मन हा महोदय, ये मन हा ना मोर संगवारी हे, कुकरी साग रांधे रहे नी, तेला खाए बर आए रहिस हे। त कुकरी ला तो वह कुकुर खा डरिस कहिथों का जी, अब एमन काला खाही? अब एमन नहीं महोदय, नंदा ल खाही। हाँ, जब ये छपरा गिरिस हे, त घर में अउ खाए पिए के सामान, पहिने ओढ़े के सामान कुछ नहीं रहिस ना। मोर मंजन डब्बा उहिंचे रहिस महोदय, अउ माखुर चूना घलो रहिस महोदय। अरे यार, कैसे बात करथो तुमन हा? ये सब चीज के थोड़ी ना सरकार ह भुगतान उगतान करही जी। अच्छा त महोदय, मैं बाहर में ना मुंदा पेड़ में अपन तद्दी ल थुथोय रहे हूँ, अउ जब तूफान आइस नहीं तो तादे तद्दी घलो उड़ा दे, त ओतर मोर तुत मिल सकथे ता। काकर मुनगा पेड़ में सुखोय रहे हस गा? तुंहर घर तो मुनगा पेड़ घलोक नहीं दिखत हे। वाह, यही में तो मुंदा पेड़ घलोक रहिस दा महोदय, अउ ताले तूफान आइस नहीं, तान वह दर तुद्दर थना दे, अउ दूधत बारी नहीं दांत वात दांत दे। अरे, त जेकर घर मुनगा पेड़ गे, तेकर घर जाके अपन चड्डी नहीं पूछते जी? वाह, दे रहे हो महोदय, दे रहे हो। वो थाले मन मोर बीतत बथानिस नहीं, तान वापस आ दे थाले ला। वाह, कैसे बखान दिही जी, काकरो चीज बर? हाँ, त महोदय, मुनगा पेड़ में चड्डी रहिस नहीं हे। अब ये साले जा जाके नहीं, ओकर मन के लुंगी मन ला टांग टांग के देखे, कहीं मोर चड्डी ला त नहीं पहिरे रहिस के। तेल बखानी नहीं, मारही नहीं साले ला। अबे साले तोतरा, तहूँ बड़ा ऐबी आदमी हस, काकरो साले लुंगी सुंगी टांगबे तो मारही नहीं, तोर चुम्मा नहीं रे। त मुंदा पेड़ में नहीं रहिते त तेती में तान तान ते देखत रहे दो, तहीं थाले मन मोर तद्दी ल पहिनेत नहीं हे ना तीते। त ओतर मुआवजा मिलही ते नहीं मिले मोला दो। अबे अड्डी चड्डी को यहाँ मुआवजा दिही रे, साले कोई अरतन बरतन कुछ सोना चांदी होतिस तेकर भुगतान करतिस भाई। महोदय, ये भुगतान काला किथे सी? अबे साले सरदार, जेला भूख ना तान के लगथे नहीं, तेला भुगतान किथे। अरे यार, तो मोला तान के भूख लगी असी, मैं घर जात हूँ, भुगतान करके आया सी। हाँ, त महोदय जी, एकर पैसा हमन ला कब तक मिल जाही? ये दे, अभी मैं लिख लाख के फोटो वोटो खींच के लेगहूँ, तेकर बाद नहीं ग्राम पंचायत में जमा करहूँ, तेकर 2-3 महीना बाद तुमन ला पैसा मिल जाही। त कतेकन मिल जाही महोदय? 5-7 हजार दिही जी, अउ कतेकन दिही? अच्छा त महोदय, अगर 5-7 हजार तोर तर होही ना, ते हमन ला दे दे, हमन धर ला बनवा लेबो। तब ग्राम पंचायत से मिलही नहीं, तन ते धर लेबे थाले ला। वाह, नहीं हे भैया, मोर करे को पैसा नहीं हे, मैं साले 2-4 हजार बर लंग लंग करत हों तेहा। तब तेहा त निपोर बर थरपन बने तो, तब दंता ते 2-4 हजार तुपे मदद नहीं करते तत्ता, एकदम भिखारी टाइप ते थरपन थरत तहुआ। अरे नाराज काबर होथस रे बाबू, लेन गा देखूं, देखूं। त नंदा ल देत बे तेहा, त निता ले मेले तुप ताप। आग रे ददा, मेले नहीं साले मन पीट दी। भद बे थाले भिखारी, थाले तैते तैते भिखारी मन थाले मन थरपन बन देथे। से बे साले चमरा हो, जब मैं घर में नहीं रहा तो तुमन साले मोर बीड़ी ल चोरा चोरा के पीथो रे। तब तो रात नहीं पीबो, तब बीड़ी ल तो थे मानते पीबो तो। साले तोतरा, इही उमर में कोई बीड़ी पीथे रे? तो हमन अभी बीड़ी थोड़ी ना पियत हन दो, अभी हमन बीड़ी पियल थीथा थन, जब बड़े बाढ़बो नहीं तन थीथा दांदा पीबो। साले चमरा कहीं के, अपन के दाई ददा ल घलोक नहीं घेपस रे। साले अभी बीड़ी पीथस, साले तोर फेफड़ा खराब हो जाही। अरे बीड़ी बीड़ी पिए फेफड़ा खराब होथे ता तो। अब नहीं पीना है भैया, आज तो बीड़ी बीड़ी था बंद था लेला, अब थीतरे तालू। साले चमरा, जब हम तोर अतना बड़ रहे नहीं, त बीड़ी सिगरेट कुछु नहीं जानत रहे, समझे? हाँ, त तेहा भोतवा रहे होबे दो, हमन थोड़ी ना भोतवा हन।